रहीम सेक्रेटरीट आर्ट ट्रेड फेडरेशन आज अंतहाई अहम मीटिंग हुई है, हमारी कैबिनेट मीटिंग हुई है। आज हमारी 6ठी कैबिनेट मीटिंग थी और माहवार हमारी मीटिंग जो है तवातर से हो रही हैं, बाकायदगी से हो रही हैं। आज की मीटिंग में हमने बड़े ही अहम तरीन फैसले किए हैं। हमारे साथ मौजूद हैं सरदार हसन सईद मौजूद है, मैनेजिंग डायरेक्टर हेरा हॉस्पिटल। आज उनके साथ हमारा MOU साइन हुआ है कि हम ताजर कम्युनिटी को, ख़ास तौर पे जो गरीब ताजर हैं जो अफोर्ड नहीं कर सकते, उनके लिए हमने इनके साथ MOU साइन किया है, एक एग्रीमेंट साइन किया है, जिस एग्रीमेंट में हमें बहुत ज़्यादा फैसिलिटी, तकरीबन 50% जो है वो फ्री ऑफ कॉस्ट है और कुछ चीज़ों पे हमें जो है वो 20% जो है वो डिस्काउंट मिला है। तो ये फिनोमिनल है, ये हिस्ट्री में फर्स्ट टाइम हुआ है। ये कभी इस तरह की हेल्थ फैसिलिटीज़ ताजर क़यादत की तरफ से ऑफ़र नहीं की गई हैं। तो इस वाले से ये जो मैनेजिंग डायरेक्टर है हमारे सरदार हसन सईद, हम इनका शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने जो हाथ बढ़ाया है, जो हमारी क़यादत ने उनकी तरफ हाथ बढ़ाया है, तो जवाब में उन्होंने भी इंतहाई मुस्बत रिस्पांस दिया है। दूसरा जो है, आज हमने इंतहाई अहम जो है फैसला किया है पूरी कैबिनेट ने मशावरत के साथ कि हमारे सीनियर एडवोकेट जो हैं असद खान जदून, बड़े प्रोमिनेंट और बड़े रिनाउंड एडवोकेट हैं, कानूनदान हैं, वो भी हमारे पास आज के अजलास में शरीक हुए और कैबिनेट ने मुतफ़िका तौर पे उनका नाम अनाउंस किया है बतौर लीगल एडवाइज़र और बतौर कैबिनेट मेंबर के। तो ये बहुत बड़ी अचीवमेंट्स हैं आर्ट ट्रेड फेडरेशन की, मंतखब काबीना की। यही मामला हम हमेशा से उठाते रहे हैं, आर्ट ट्रेड फेडरेशन की क़यादत उठाती रही है, हमारे नज़राती दोस्त उठाते रहे हैं कि जब इलेक्शन के ज़रिए जब आप मंतखब होके आएंगे, हम ताजर को वोट का हक देंगे और किसी बैठक में आप जो है काबीना नहीं बनाएंगे। और जब आप जो है ताजर के ज़रिए, ताजर की कुव्वत के ज़रिए जब आप इलेक्शन जीत के आएंगे, तो ऐसे ही इक़दाम जो होंगे और जो आपको तारीख में नज़र नहीं आएंगे, आर्ट ट्रेड फेडरेशन की 40 साल की हिस्ट्री, 50 साल की उठा के देख लें, इस तरह के इक़दाम जो है हमें देखने में नहीं मिले। तो ये जब मैं असद खान जदून भाई की बात करूंगा, जो हमारे सीनियर एडवोकेट हैं, जो बाकायदा हमारी कैबिनेट का हिस्सा बन चुके हैं, तो इसमें बड़ी अहम बात यह है कि मैं इंतज़ामिया को मैसेज देना चाहूँगा कि ताजिर इस वक्त इंतहाई वर्नरेबल हो चुका है। वो उसको हर वक्त थ्रेट है कि किसी वक्त आके उसकी इज्जत जो है, उसका जनाजा निकाला जाएगा, उसकी तजलील की जाएगी, उसकी इज्जत नफ्स मजरू की जाएगी, उस पर जुर्माने किए जाएंगे। चे जाए कि उसने अपने बच्चों के लिए को कमा के लेके गया कि नहीं, चे जाए कि उसने अपने मालिक को किराया दिया कि नहीं दुकान का, चे जाए कि वो अपनी बाकी यूटिलिटीज पूरी कर सकता है कि नहीं। हाँ, वो भत्ता जो है उसने इंतजामिया को देना है, मुख्तलिफ डिपार्टमेंट को देना है और इसी तरह वो सील ऑर्डर करते हैं। तो ये ताजिर की तजलील होती है। तो ये बड़ी प्रॉपर जो है वे से हम इस तरह गए हैं इस मामले को हल करने के लिए। एक हमारा जो होता है, अपने मुतालबात के लिए हम एहतजाज भी करते हैं, लेकिन ये वो तरीका जो है हमने अडॉप्ट किया है कि लीगल रेमेडी लेने का अदालतों से, कि हम कभी इंतजामी अफसर हमारे साथ जुल्म करेगा, हमारे साथ ज्यादती करेगा, हमारी इज्जत नफ्स को उछालेगा, तो फिर वो कटहरे में खड़ा होगा अदालत में। एक तरफ वो इंतजामी अफसर होगा, दूसरी तरफ जो है हमारे जो सीनियर वकील है, हमारी कैबिनेट के मेंबर हैं, हमारे लीगल एडवाइजर हैं असद खान जदून भाई, वो खड़े होंगे। ये एबटाबाद के ताजिरों को मैं बताना चाहता हूं कि ये बहुत बड़ी खुशखबरी है और आइंदा के बाद आप अपने आप को बेसहारा न समझे, इंतजामिया भी होश के नाखन ले। आइंदा के बाद हम उनको लीगली काउंटर करेंगे और ये जो है, ये आप बगैर ट्रायल चलाए, बगैर अपना केस साबित किए, जो है बगैर चालान पेश किए, आप जो है किसी ताजिर पे 40,000, 50,000, 70,000, 10,000 जुर्माना कर देते हैं। ये कहाँ का इंसाफ है? तो इसके लिए हम लीगल रेमेडी लेंगे, ये मैं वाजे बता देना चाहता हूँ। बहुत शुक्रिया, थैंक यू वेरी मच। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो मैं हसन सईद साहब का शुक्रिया अदा करना चाहता हूँ, मैनेजिंग डायरेक्टर हैं जो हेरा अस्पताल के, जिन्होंने आज एक MOU हमसे साइन किया है, जिसका सेक्रेटरीट ने बड़ी पूरा सारा उसका मदा बयान किया है। और हमारे सीनियर जो वकील हैं असद खान जदून साहब, जो हमारे लीगल एडवाइज़र हैं, उनका भी मैं पूरी आर्ट ट्रेड फेडरेशन की तरफ से और जो हमारी कैबिनेट है इनकी तरफ से, सब की तरफ से मैं दोनों भाइयों का शुक्रिया अदा करना चाहता हूँ
کہ جنہوں نے آج یہ آل ٹریڈ فیڈریشن کے آفس میں آ کے یہ جو ایم او یو سائن کیا ہے اور ہمارے جو لیگل ایڈوائزر بنے ہیں اور ہمارے کیبنٹ کا انشاءاللہ العزیز یہ حصہ ہوں گے، تو میں اس پہ پوری تاجر برادری کی طرف سے ان کو مبارکباد دینا چاہوں گا۔ اور اس کے بعد میں ایک چیز اناؤنس کرنا چاہوں گا کہ انشاءاللہ العزیز ہم جلد از جلد جنرل باڈی کی جو ہماری پوری جو تاجر برادری ہے، کیونکہ اس کی یہ ڈیمانڈ ہے اور ہمارا بھی آئینی اور قانونی تقاضا ہے، کیونکہ پہلے جو تھا وہ اجتماعات پہ پابندی تھی، کرونا کی وجہ سے کہیں بھی گیدرنگ نہیں ہو سکتی تھی، پھر رمضان المبارک آ گیا، تو انشاءاللہ العزیز ہماری کوشش یہی ہے کہ اس مہینے میں ہی ہم یا اس کے اگلے مہینے میں فوراً پہلے سے انشاءاللہ سٹارٹنگ جو اگلا منتھ ہے اس میں یا اسی مہینے میں ہم جنرل باڈی کا اجلاس انشاءاللہ العزیز بلا لیں گے، اور اس میں جو ہماری جو مشاورت ہے، جو ہماری کوشش یہ ہوگی کہ ہم جتنی بھی ہماری تاجر کمیونٹی ہے، جو ہماری جتنے بھی جنرل باڈی کے ممبران ہیں، ان کی مشاورت سے، ان کی مشورے سے انشاءاللہ العزیز جو بھی تاریخ ہوگی اور جو ایجنڈا طے ہوگا وہ بھی انشاءاللہ العزیز جنرل باڈی کے اجلاس سے پہلے اناؤنس ہو جائے گا۔ بہت بہت شکریہ، میں سارے بھائیوں کو ایک دفعہ پھر شکریہ ادا کرنا چاہتا ہوں میری طرف سے۔ السلام علیکم۔ میں آج کی اس کیبنٹ میٹنگ جو آل ٹریڈ فیڈریشن کی ہے اس میں مدعو کرنے پر پریزیڈنٹ آل ٹریڈ فیڈریشن جناب سردار شاہ نواز صاحب اور جنرل سیکرٹری سجاد خان جنون صاحب اور سردار رحمان صاحب، جو ہمارے تینوں حضرات بھائی بھی ہیں، رسپیکٹیبلز ہیں، سردار حسن سعید صاحب اور تمام جو کیبنٹ ممبر ہیں ان کا مشکور بھی ہوں۔ سب سے بڑی بات یہ ہے کہ پاکستان ایک کانسٹیٹیوشنل ملک ہے، ایک دستوری ملک ہے، چاہے کوئی تاجر ہو، کوئی وکیل ہو یا گورنمنٹ آفیشیل ہو، ہر ایک کو اپنے ایک دائرہ کار جو کہ قانون اور آئین نے طے کیا ہے اس کے اندر کام کرنا ہوتا ہے۔ تو تاجران کسی بھی معاشرے کا حسن ہوتے ہیں، کسی بھی معاشرے کا دل اور دماغ ہوتے ہیں، اور کسی بھی معاشرے کی رگوں میں بہنے والا جو خون ہوتا ہے وہ تاجر ہوتے ہیں۔ معاشرے اور معیشت تاجر کے بغیر تو نہیں چل سکتی، اور پوری دنیا کے اندر جو بھی خوشحال ممالک ہیں پوری دنیا کے اندر، ان میں دو باتیں آپ دیکھیں گے، ایک ان کے اندر یہ ہے کہ وہ وہاں پہ رول آف لا ہے، قانون کی حکمرانی ہے، دوسری وہاں فیئر بزنس ہے، وہاں ٹریڈرز کو، تاجران کو بے جا طور پر، غیر ضروری طور پر تنگ نہیں کیا جاتا اور فیئر بزنس کو فلرش کرنے دیا جاتا ہے۔ تو میں جس طرح ہمارے رسپیکٹیبلز، یہ پریزیڈنٹ صاحب ہیں، سیکرٹری صاحب ہیں، رحمان بھائی ہیں، آپ سب جو میں خود بھی لوکل ہوں، اور میں یہ نہیں کہوں گا آپ دوستوں کی ان کی محبت ہے، میں بھی ایک معمولی سا وکیل ہوں، لیکن آل ٹریڈرز کے لیے، آپ تاجر برادران کے لیے جو میری لیگل سروسز ہوں گی اور جو آپ کے لیگل رائٹس ہوں گے ان کو ہر فورم پر